हाँ तो नमस्कार प्रणाम। भूषणा हमर नाम लाजूता से मिलबे करला सम्मान। हाँ तो लगन के भैया हम कहे वाला का बानी बुझ जाइलन कि सावन में 3.5 सोमवारी कइला के बाद एक गोला से प्यार भइल। वो कैसे भइल सब लोग बता देता नहीं। बुझ जाइलन कि का बात है। एक दिन के से हम कहे वाला तो बोलले बात होला कि हमरा दिल में तो भात में दबकता। हाँ तो सुनी। प्यार में पागल भइल बानी झार के केहू के प्यार में कि बीच मांग फार के अमूर छिलवा के आ प्यार कोई दिल से आ घर से पिटा के आ कुत्ता के हाल भइल बाटे कि तोहरा प्यार में। हाँ तो भैया हम लोग का कहीं हे मजबूरी में रोला के सामने हम के चल के आल बानी से रोवे लगन जानता नहीं। हाँ तो बुझ जाइलन कि शायद सावन के सोमवारी हम 3.5 गो कईनी तब जाके झगड़ाई लड़की से प्यार हम वो बुझ जाए कि प्यार हम ऐसा ना कर लेनी, इतना डेंजर प्यार कर लेनी कि बुझ जाए कि एक दिन के बाद का कि बीच रोड पर पटक पटक मारे ऐसा प्यार कर लेनी। बुझ जाए बहुत घनिष्ठ प्यार कर लेनी, घनिष्ठ प्यार। ओकरा चक्कर में हम का ना कईनी, खेत बेच के दुकान कईनी उहो बर्बाद कइल। खेत बेच के दुकान कईनी उहो बर्बाद कइल। कमा के हम बीड़ी सिगरेट के दुकान कईनी उहो बर्बाद कइल। तब कैसे कइलक बुझ जाए कि दिन भर हम दुकान में बेची, दिन भर दुकान में बेची, सांझ के आवे चल जाए ब्यूटी पार्लर में, सांझ के आवे चल जाए ब्यूटी पार्लर में 3000-4000 का मैं डेली घाटा बैठावे जाए। काका हमरा संग करत रहली उ प्यार ना हमरा पैसा से प्यार करत रहली। अब बुझ जाए कि एक दिन के बात का हटे जो हम थोड़ा सा मना कर देने कि आज मत जा ब्यूटी पार्लर। बिहान भैया बोला के हम लगे तो ना मार मरली कि 6 महीना तक ले 5 में दर्द दे देली, 3 दिन हॉस्पिटल में भर्ती करा देली।